मुख्यमंत्री विष्णुदेव साय मुंगेली जिला के लालपुर म गुरु घासीदास जयंती के कार्यक्रम म होइन शामिल अउ राज्य के सुख समृद्धि बर करिन कामना। प्रदेश के महान संत गुरु घासीदास के जयंती आज प्रदेश भर के अलग-अलग इलाका म पारंपरिक श्रद्धा और उल्लास के साथ म मनाए जात हे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लालपुर हेलीपैड में पहुंच के उहां के मंदिर जाके बाबा गुरु घासीदास जयंती के कार्यक्रम में शामिल होइन। लालपुर म गुरु घासीदास जयंती के उपलक्ष्य में विशेष कार्यक्रम के आयोजन करे जात हे। ये मौका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मुख्यमंत्री के साथ में मौजूद रहिन। उहें, मुंगेली के विधायक पुन्नूलाल मोहले घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री श्री साय ह बाबा गुरु घासीदास मंदिर के जैतखाम म मत्था टेक के प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। ए बेरा म समाज के सदस्य अउ जनप्रतिनिधि मन घलो मुख्यमंत्री के गर्मजोशी के साथ म स्वागत करिन। सतनाम कल्याण समिति बंधुआ लालपुर के पदाधिकारी मन घलो मुख्यमंत्री के स्वागत अउ अभिनंदन करिन। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि बाबा गुरु घासीदास के जउन संदेश हे, वो आज भी जरूरी हे अउ प्रासंगिक हे। इही पाय के आज भी छत्तीसगढ़ के कोना-कोना में बाबा गुरु घासीदास के मानने वाला मन हजारों लाखों के संख्या म मौजूद हवंय। समस्त छत्तीसगढ़ वासियों को मनखे मनखे एक समान का उपदेश देने वाले परम पूज्य बाबा गुरु घासीदास जयंती की बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। आज पूजनीय बाबा गुरु घासीदास जी के जयंती के अवसर हे। पूरा प्रदेश और पूरा देश बड़ा हर्षोल्लास के साथ सब मनाते हैं। और आज के दिन मैं बाबा से प्रार्थना करता हूँ कि सब्बे हमर छत्तीसगढ़ के जनता ला सुखी रखें, संपन्न रखें, हमर छत्तीसगढ़ आगू बढ़े। पूरा छत्तीसगढ़ बाबा के आशीर्वाद पावे, अतके मैं प्रार्थना आज के दिन बाबा से करता हूँ और आप सब्बे झन ला शुभकामना देता हूँ। बोले बाबा गुरु घासीदास की जय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।